संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी 2 बज गे हवय, 2 बज के 8 मिनट हो गे अउ दीदी भी आ गे, खाना उना खा डलिस। अउ एती बर चिंटू महानतम बैठे हे, पापा के मोबाइल ला पा गे हवय, त वो माते हे ओहा। अउ हमन जाथन आज मेला। अउ एती अम्मा। अउ एती तो ममा। जूता मोजा पहनत हे अपन। संगवारी हो, फाइनली गाड़ी में बैठ गे हम। हाँ, अब चलथन, फिर वहीं जाके फिर मिलबो आप मन से सीधा। जोहार संगवारी हो, त हमन जात हन अभी भूठीडीह के मेला। अउ एदे हमर दीदी, भाभी, सब बैठे हे। सब बैठे हे। अउ एदे हमर तुहर, ए अरे तुहर कटप्पा मामा, जेन अभी गाड़ी चलाथे। दीदी, कुछ कहना चाहत हस? हम जा रहे हैं मेला। मेला जा रहे हैं। एदे संगवारी हो, हमन निकल गे हन। एदे हमन जलहा गांव पहुंचे हन, थोड़ी देर में पहुंचबो। तो संगवारी हो, हमन आ गे हन मेला, है ना। एदे ओती बर मेला ज्यादा भीड़ नहीं हेवय, थोड़ा बहुत हेवय। अउ एती बर दीदी गे हे बोइर तोड़े, ओदे छोटे छोटे बन बोइर बहुत सारा हेवय, मस्त पके पके भी हेवय। अउ एदे एक ठो मंदिर भी हे दे बड़े से। ये दे लइका हे बोइर तोहर मामा। कैसे लगे टेस्ट? ठीक से पकड़ना से मोबाइल ला दे पाल दे। कड़ू लगत हे का? संगवारी हो, देखा मुनि बाबा के मेला, मैं अउ नानू आए हन, सबे झन आए हन। अउ जग बोइर मिल गिस हे संगवारी हो, तो जग बोइर में बिजी हो गए हन। अउ ये मंदिर हे दुर्गा माता के मंदिर, भूठीडीह के मेला आए हन हमन हा। अब समापन हो गए, उतना ज्यादा भीड़ भी नहीं है, आप मन जैसे कि देख सकत हा। छेरछेरा के दिन लगे रहिथे संगवारी हो, छेरछेरा पुन्नी के दिन। कोई भी भुला है, वो गाड़ी में भेंट कर है। त एदे संगवारी हो, मुंह कान धोलिस हाथ वाथ। नहीं चघत भैया, भैया। लप। लक्ष्मी नारायण जी। एती कर पूरा शूटिंग करना। मेला के समय में सब। वो तो कुटिया में का चीज है, वही है पहली के या I main का। पहले देवता धामी सब मंदिर में। चालू कर। बोल दे रे जो। चिंटू, चिंटू। देखो, हाय गाइस, ये हरे हमर कृष्ण भगवान, अरे हरे हमर सीता मैया, ये सीता। त एदे संगवारी हो, ऊपर ले मन हा आगे हे घूम के, अब आगे हे नीचे मंदिर, जेमा दुर्गा माता के मूर्ति स्थापित हवय। एती बर हे गार्डन, गार्डन टाइप हे, अभी उतना खास नहीं बनाए हे, बाकी बैठे उठे के भी नहीं बने हे। ले। गा भगवान। गा भगवान। एक ठो देखावे साहिल, एक ठो देवे प्रसाद। आगे तुहर मामा। इतना अच्छा लगा था मोला कि मैं, हाँ, रील्स बनाया, नज़ारा बहुत अच्छा लगा था। ले, मैं दर्शन करने वाला हूँ। एक कार्टून। मेला, मेला, मजा आथे। बहुत बढ़िया है संगवारी हो, यहाँ के मेला है। ये संगवारी हो, हमन ह दर्शन कर डरेन मंदिर के। अब ए साइड के मंदिर जाथन हमन ह। चलो, साइड ला आप मन ला मैं ह दिखावत हूँ संगवारी हो। ये देखो संगवारी हो, पूरा। ए, का चीज के देख, पुराना। तो ये देखा संगवारी हो, मंदिरे मंदिर हे, तीन चार ठा। एती बर अउ मंदिर हे इच्छे। अउ संगवारी हो, एखर नीचे में जगह कुंड हवय। अउ अभी ये मंदिर बनते छो मेर शनिदेव के मंदिर हे। ये देखा, कुंड ला मैं देखात हव। तो ये देखा संगवारी, कुंड हे मेरा। तो ये देखा संगवारी हो, कुंड अउ छोटे छोटे मछली भी हे वहाँ। कभी नहीं देख। ये तो मछली। ऐसना जगह में वो अच्छा से मेला एकदम लगाना चाहिए, रहस्यमय टाइप के हे जगह, मतलब। रहस्यमय जगह कहत हे। हाँ, जान देखबे मंदिर ला, अंदर में शिवलिंग। हाँ, देख डरे। ऐसना जगह वो मंदिर हे। एकदम अच्छा तरीका से ही लगाना। तो ये देखा संगवारी हो, महादेव के विराजमान हे अउ अंदर ह भूल भुलैया टाइप के दिखत हवय। हाँ। ऐसने जगह देखे बर आदमी दूर दूर जाथे। ये दे आए हे दूर ले देखे बर। ये दे अम्मा ह अपन जहाँ भी जाथे पानी धर ही के आथे अपन सुविधा। अउ मस्त बड़े टाइप के मंदिर ए मेर बनत हे संगवारी हो। रघु मंदिर के बारे में कुछ बताबे? एक नंबर, आने वाले 10 साल में फिर बनही मंदिर हे। ओ समय हमर नान नान लइका हो जही गाइस। एखर लइका हो जे रही रघु के। ये देखा संगवारी हो, ये पुराना, अंदर में पुराना मंदिर हे। भगवान जी कहाँ पे? शंकर भगवान नो हे ना? त ये हरे संगवारी हो, सिद्ध बाबा कोई रहिस होही, तेखरे उपलक्ष्य म ये मंदिर ह बहुत पुराना मंदिर हे अउ बने हे, अउ एखरे वजह से यहाँ मेला टाइप के भराथे। भूतही डीह बोले जाथे स्थान ल। अब जूता पहिने के यही एक ठन प्रॉब्लम हे, बार बार मंदिर वंदिर जाबे ना तो बार बार निकाल, फिर पहिन। संगवारी हो, सीधा ऐसे कर। हाँ। ना बांधे के झंझट, ना कुछ नहीं। ये मेर के मन बताइस हे संगवारी हो, ए हरे सिद्ध बाबा के मंदिर, जेला बजरंग बली वाला कलर म पोत दिए गे हे, तो इसने टाइप के दिखत हे ओहा, है ना जी? अउ जय करके देख। बजरंगी, जय जोहार, जय जोहार। अउ ये दे अग्निकुंड टाइप हे ना। त ये दे संगवारी हो, नारियल वारियल रख लिए हन, नानू चढ़ा दिही। पुराना मंदिर हे कहिके बताइस हे सियान मन ह मेर के, त हमू मन ह नारियल चढ़ा देथन। अउ बेल के पेड़ हे संगवारी हो पीछे साइड। वही मन पूरा से। अब ये दे लेके आ तेरे को गे। यही चीज मैं खाने के लिए मना की थी ना। ले खाएंगे, खाएंगे। मत बात करना मेरे को बस। चीज ना हो गई तो खा दही। संगवारी हो, हमन घूम डरेन मेला, है ना, ये दे उखरा वगैरह ले लिए खाए पिए के। मीठा सलोनी है वो। हाँ, दीदी मीठा सलोनी। बढ़िया लगे। त ये मतलब बोई टोरवाथन, बोई टोरही, ओकर बाद फिर जाबो घर हमन ह। महू मोला खुद से हाथ से तोड़ के खाए के मन कर, धर तो इधर खाई ले। हाँ, दे दे। गाड़ी में जाना रखवा दे अउ खोल दे गाड़ी, लेहू बैठी ही वही। मैं तोड़ के खा के आथव ना। कहाँ जाथव, रुका ना। त ये दे संगवारी हो, देखा, ये दे मस्त पक्का पक्का लटलटा हेवय। अउ एती रघुल देखत हे, मस्त बैठ के टोरत हे मतंग। एती साहिल, साहिल तो ज्यादा टोरते नहीं है, खाई वही ज्यादा बिजी। हाँ, तो चला हम टोर लेथन जल्दी से। संगवारी हो, हमन आगे मेला ले। अउ मेला ले आके मेरे खात पियत बैठे हन एदे, है ना? त बड़ा ले रहेन, त ओला खाए हन सब झन। अउ थोड़ा से मैं ह एला चखत हूँ। मक्का चिप्स ज़्यादा हे एमा अउ मिक्सचर कम हे एमा। तो मोला पसंद हे, खाली मैं लेवाए रहे हूँ, तब मैं थोड़ा खा के देखत हूँ। फिर मिलबो अब बाद में आप मन से।